ऋषि ब्राह्मण आगमा पाखी अरे राजावती पूनम रो गरण होई, होई रे वाला जे। गुण रे गोरंग जी वाला, गावता रे वाला, प्राकटी देरा लीन वाला पापो वाला ये। शंकर भगवान की। अर तो राजा गोरंग है। आ विराट रो राजा है। सकवे राज हाले, उंगा आदमी री कोई खबर नहीं पड़े। अरे, किणदा आदमी, किणदा आदमी। गरण संदरमा वाला आवी हूँ सद पूनम री रात। रात। आज जोशी ब्राह्मण आगम भाखिया के आवती पूनम रो गरण वेई। वे। तो राजा, अब सत्संगत जमा जागरण देवारे वास्ते सब सामग्री भेळी कीधी है। हे, कई साधु महात्मा तेड़िया भाई ढोलको वाळा ने मजा। गरण है तो भाई ने गरण रे मांय आपणे दान मोज धर्म पुण्य कराइयो। और पूनम माथे वे इनकी गरण हुओ कोन। अरे। राजा मन में विचार कीधो रे कि गरण री बात कदी झूठी वेती नी। अरे। आ झूठी कीकर वोई? हाँ, गिरे काई बड़े हो। सब गामा गामा रा ब्राह्मण भेळा कीधा है। के भाई आओ गरण ने पूनम रो। अरे। टीपणा रे मांय लखियोड़ो। अरे। और नी वुवण नो कारण काई? कारण बताओ, नी पड़ी का बेग हो जाओ भाई। अर पण कोई ब्राह्मण जवाब दे हके? कोन? गांव रे ओळी दोळी श्यार मार्ग, श्यार मार्गों में आदमी राजा रा ऊभा राखिया है। अरे। के जनोई वालो जतरो ब्राह्मण जातो देखो। अरे। बन्ने पकड़े दरबार में लावो। अरे, बड़ी का बेग करो भाई। एक भूखियो ब्राह्मण है। वो मैं घरों ती कहूँ तो रवाने वे। हर कहूँ गढ़ कोरोने जाए तो कड़ी देव संभा। सबके हमले के सुनाओ। जय ढोल मास्टर। नरबल घरों ती जाणो, हाली अरे वाला जावे कोराण री बाठो वाला जे। खड़िया खड़िया रे जाणो, हाली अरे ब्राह्मण आयो कोराण रे माय। मायो वाला जे। बेली भाले नी मुड़े, बोली अरे महाराजा, हांभळे तुम्हारी बातो वाला जे। हतवी ब्राह्मणिया राजा, तेड़ी अरे भाया माथे उड़े त्राजण री मार, मारो वाला जे। गुण रे गोरंग जी वाला, गावा तारे वाला, प्रकट यानी देरली रा पापो वाला जे। शंकर भगवान की। अर नरबल घरों ती हालियो जाए कोरोना री वाट। वाट। आ कोरोना आवे। अर वठी सरोवर माथे ऊभो रियो है। ज्यूं तो राजा रा श्यार हलकारा। ब्राह्मण ने देखता ही। हाँ। विचार करवा लागा। हाँ। कि वो ब्राह्मण है। अरे। भूखियो ब्राह्मण है। हाँ। अने दरबार में नी लेगा तो ठीक। के महाराज ज्यूं आया ज्यूं आप पाछा जाओ। अरे। काई? के हात वे ब्राह्मण भेळा कीधा है राजा। हाँ। माथे कोरलो री मार उड़े। हाँ। क्यों? के अने पूनम रो गरण तो। अरे। नो गरण नी हुओ नो कारण काई? हाँ। जो राजा नो कारण पूछवा रे वास्ते भेळा कीधा। है, कई बड़ी का बे कर दिया भाई। अरे तो वो नरबळ ब्राह्मण के हालो भाई, मूं ई दरबार में आवूं। है। मारी समाज रा भेळा हुआ है। है। और वे भूखा बैठा है। अरे। मार खाए। अरे। तो अपरे भी मार खाणी आके। है। तो वो उण हलकारो रे हाथे हाथे। अरे। अरे दरबार में गया है। गया है। और राजा साहब। अरे। बोलो, काऊं हुकम है आपरो? हाँ। के भाई हुकम होई से पूनम रो गरण तो नी हुओ, गरण नो कारण का? काऊं है? राजा के महाराज वेद शास्त्र री बात नी है। हाँ। आ अनुभव री बात है। अरे। हांभळो आप, मूं कहूं जो। हाँ। आ तो ब्राह्मण कहीं तो कहे, और कहीं राजा हांभळे तो केड़ी देव संभा। सत्य हांभळे के सुणाओ। वाह महाराज वाह। और तेरी तो क्या बात है, ढोलक मास्टर। ब्राह्मण पाळे नी मुड़े बोली, अरे राजा, हांभळो थे मारी बात। बाथो वाला जे। अमर राठौड़े वाली दीकरी रे राजा, गढ़ रे कोराणा रे माय। मायो वाला जे। 12 पदमारी माथे सोया पड़े रे वाला, रूप रो एसे नी ओ पार। पारो वाला ये। पण रे कारण राजा टाळिया रे वाला, संदा वदणी रे वणे रो नाम। नमो वाला जे। कुण रे गोरंग जी वाला, गावा तारे वाला, प्रकट देरा लीन वाला पाप। पापो वाला रे। शंकर भगवान की जय हो। आर ब्राह्मण भाळे मुड़े बोलिया, हांभळो राजा बात। बात। अमरेंग राठौड़ी री दीकरी गढ़ कोरोणा रे माय। माय। 12 पदमोरी माथे सोया पड़े, रूप रो से ने पार। पार, अबार अवसर वे जो। के संदरमा माथे ढळे पड़े न के रवो ले नी जाय। जाय। वा बाई रळियामणे पोड़ी है। वणी कारण ती गरण हुओ कोई। ओ गरण राजा वणी परो टाळियो, एक संदावदणी वणे रो नाम। नाम। जो आप खबर करो, आ बात झूठी वे, आ तो मैं कटई जाऊं को नटई सा। हाँ। राजा सबे ब्राह्मणों ने छुट्टी दी दी। जाओ भाई, आप आपरे घरे जाओ। जाओ, बिना बेंजल जाओ रे भाई रे। अने बात री खबर करो। हासी बात हुई तो ठीक है। आ नहीं तो पासा बुलाऊं। हाँ, पक्की रसोई तैयार है पाछा। अब राजा सभी ब्राह्मणों ने घरे मेले। और पौष पानो रो बीड़ो बणावे। अरे। सवारे में बीड़ो फेरी होए। हमें चार बार बीड़ो फरे जर बीड़ो खत्म वे। चार बार बीड़ो फेरियो, बाकी बीड़ो कणी ने झेलियो। और पासो दूजी बार मोड़े ने बीड़ो फेरे। और कांई राजा रे एक होंबटो पाळियोड़ो है। हाँ। कांई वणी वासा खुले न मुंडे परो बोले। हाँ। आ तो केड़ी देव संभा। अच्छा, क्यों हमने कह सुनाओ। पहली बार रे बीड़ा फेरिया रे वाला, कोई नी नोखे रे बीड़ा ने आ तो वाला रे। दूजी बार रे बीड़ा फेरिया रे वाला, कोई नी नोखे रे बीड़ा ने आ तो वाला रे। ये भाई ये। या। होंबटो पाळे नी मुंडे बोली, अरे राजा, हांभळो होंबटिया री बात, पाछो वाला जे। कुटियो पांजरिया वालो खोलजो रे राजा, वोरो रावणिया रे माय मायो वाला रे। कुण रे गोरंग जी वाला गावता रे वाला, प्राकट इंदिरा लीन वाला पापो वाला जे। शंकर भगवान की जय हो। आर पहली वारी बीड़ा फेरिया, कोई नी नोखे बीड़ा ने हाथ। दूजी वारी बीड़ा फेरिया, कोई नी नोखे बीड़ा ने हाथ। होंबटो भाळे मुंडे बोलिया, हांभळो राजा बात। बात। ओ कूंटियो पोंजरिया रो परो खोलजो रो आवो ने रावणिया रे माई। माय। होंबटो वणे सभा रे माई आवे। आर फट दे बीड़ो झेले ने ऊभो रियो है, कड़ी घम्बे जियो। हाँ, बोलो राजा, हुकम करो, काऊं काम है? आर बीड़ो काण बात रो फेरियो? है। राजा के भाया अमरेंग राठौड़ री दीकरी गढ़ कोरोणा रे माय। माय। 12 पदमों री माथे सोया पड़े, रूप रो से ने पार। पार। के संदरमा माथे ढले पड़े ने के रवो ले नी जा। देख तो जाणे रपी गुद्दी हूँ लारे जाए, जाणे घी पीन होता। जो वाया वणी कंवरी री हगाई करवा रे वास्ते जाणो। हाँ। होंबटो विचार कदे कीधो के सा पोंजरा में रियोड़ो हूँ। आ मारी पंखी तो सेटोड़ी है। पण जरूर जाऊं। अरे। हाँ, आपरो काम निभावे ने घरे आवूं। आओ। आर तो राजा गोरंग एक सिट्ठी लखी है। अरे। और चार गेड़ू रतन ले वण डोरा रे मांय पोवे, होंबटा रे गला रे मांय बोदी है। जा भाई वटे हगाई करे। अरे। कोई हुंकावड़ो है हंबाले। आई। कोई रसगुल्ला है, गुलाब जामुन है। गोडे सामान सही है। होंबटो के राजा। अरे। मारी पोंखियो सेटोड़ी है। हाँ। शहीद है। अरे। आ मोत मारे गला रे में बोदी है। हाँ। कटी मने खत्म करी। अरे। अने कोई लेन पर जाए। हाँ। तो 6 महीना हुदी मारी वाट जोजो आप। अरे। हातमो महीनो माथे परो हाल रे। हाँ। जे तो ज्यूं दुनियादारी में। अरे। आप आपरे मरे वणने लारे काम काज वे वो मारे लारे परो करजो। करजो, ने खबर वेगी लेजो। होंबटो अतरी राजा ने हीक भलामण दी। हाँ। और कई तो ओटा दी रवाने वे। अरे। आर ने केड़ी देव संभा। चौकी हमले के सुनाओ। हेलो भाई, ए। अबे खेजड़िया माथे बिराजिया रे वाला, बैठो ए खेजड़िया री डाल। बाळो वाला जे। फरतो फरतो रे होळावो आविया रे वाला, उमटो लीधो ए नजरां आयो वाला जे। ओ तो जनावर परो मारणा रे वाला, इण रे हरीका होए जा आयो वाला जे। कुण रे गोरंग जी वाला गावता रे वाला, प्रकट तेरा लीन वाला पापो वाला जे। शंकर भगवान की जय हो। आर पेले पियोणे हुमटो आलियो, हुमटो जाए कोरोना री वाट। वाट। आ खेजड़ी रो झाड़ ऊभो है। हाँ। हुका ठोटा रे माथे आवे हुमटो बैठो है। है। फरतो फरतो होळावो आवियो, हुमटो लीधो नजरो माय। माय। एड़ो जनार फूटरो कटी दुनिया में देखियो नी। मैं। क्योंकि वे गेड़ू रतन बोधियोड़ा। अहे। 1.25 लाख रा हीरा। अरे, छलको पड़े। ओ जनावर परो मारणो, अने हरीका होए जा। हैं? ओ जनावर मारे, अरे। अनी खालड़ी ले, हैं? आपणा शरीर माथे परी नाखा। हैं? तो अन्नो रूप है जेड़ो अपरो रूप रो। वे। हमटे विचार कीधो। हैं? के जे होळावा री झड़प परी लागी। अरे। तो राजा री हगाई अठे ईज परी वेई। हैं? आगे जावण नो काम पड़े। कोनी? पण जरूर अणीने थोड़ो भोग हालो। हैं? ने ओपोन छोड़े तो परा। छोड़े। आर तो हुमटो। हैं? मन में विचार करे। अरे। होळावा ने पाछो काऊं के है। हुमटो पाळे नी मोड़े, बोलियो रे होळावा, हांभळे तू मारी वात। बाथो वाला जे। वखत ने वखत केटा वो रे होळावा, वखड़ा में वो आ जाओ। जाओ रे वाला रे। मारा डीले ने वाली पांखाड़ी रे होळावा, तो पेला रे मर जाई। जाई रे वाला। कुण रे गोरंग जी वाला, गावा तारे वाला, प्रकट देरा लीन वाला पापो वाला जे। शंकर भगवान की जय हो। होळा हुंबटो भाळे मुंडे बोलिया, हांभळे होळा वा बात। बात। के भाया, थू यूं मत जाणी मन में। अरे। के 1.25 लाख रा हीरा बांधियोड़ा है। ए हीरा नी है। हैं? विख खाऊं ने विख केटवो, विख में वो जाऊं। जाऊं। मारे जेर रो आहार है। अरे। जेर खाऊं। अरे। और जेर में इस रहूं। ये स्यार जेर री ये पोपटी भरणोली है। है। जे भाया थारी पोकड़ी परी अड़ी, है, ने जो परी फूटी, है, ने थारे सोटो परो लागो तो थू पहली परो मरी। अरे, जण घी पीन उदा थारो पप्पो कट जाई भाई रे। वख खाऊं ने वख केटवो, वख में वो जाऊं। जाऊं। मारा डीले री पोंखड़ी तू अड़तो पेला मर जाई। जाए। जो भाया मारे थी आगो रेजे। अरे। हामटो मन में विचार करे। होलावो तो गियो परो। हामटो के वाह भाई, एक घाटी तो निकली। निकले है। हमें हामटो कोई बेटा दी रवाने वे। अन कई आगे जाइन विश्राम लिए तो कड़ी देव संभा। सबके हमले के सुनाओ। ये राम जी, ये। बहुत अच्छे, वाह, साथी साहब, वाह। दूजे पियण हुमटो हालिया रे वाला, जावे कोराण री वाट। बाठो वाला जे। आवे बाग में हुमटो ब्राजिया रे वाला, बैठो है वहाँ बलिया री डार। कालो वाला जे। फरता फरता रे खाती जी आविया रे वाला, आवा बलिया रे हेठो वाला जे। अमलिए आवे ने ऊंसो भाळिया रे वाला, रतन दीठा रे दोन स्यार, स्यारो वाला जे। कुण रे गोरंग जी वाला, गावा तारे वाला, प्राकटी देरा लीन वाला पार। बापो वाला जे। शंकर भगवान की जय हो। आर दूजे प्याणे हुमटो हालियो, हुमटो जाए कोरोना री वाट। वाट। अबे बागों में हुमटो बराजियो, बैठो एक आंबा री डाल। आंबा री डाल की माथे बैठो है। क्योंकि हुमटो पोजरा में रियोड़ो। अरे। पण पांख सेटोड़ी, उड़ घणी वे नी। हाँ। आ थोड़ी की भूम जाए न वरे वियोमो लिए। वे। डायनो वो कंड काटनो छोड़ दे। आंबा री डाली रे माथे बैठो है। हाँ। हमें घरों थी फरता फरता खाती जी आया। हाँ। आ कुआड़ी वावलो खवे माड़ियोड़ा है। हाँ। अर वे खाती जी आवे विचार कीधो। हाँ। अर के हमें नीचे आवे हुता है आंबा रे। हाँ। ऊंसो देखियो कि स्यार हीरा देखिया, होमटा रे गला रे में बोधियोड़ा। के मन करवा टुको खाती जी रो लपा लप, लपा लप, झपा झप। खाती जी विचार कीधो रे, कुआड़ी नवी पायोड़ी है। होमटो कायो वोड़ो है। स्यार गाटी ने दी, स्यार अटी ने दियो। आंबो हेठो पड़े। अरे। डालका हेटे आवो, पोंदड़ा हेटे आवो। हाँ। हूंटो परो मारे। हाँ। तो स्यार गेड़ू रतन लेन घरे परा। जाओ, इनो प्लेटफार्म साबित कर दो। स्यार गेड़ू रतन ले, हैं? और पसे वणों ने कड़े धंधे लगावां। हैं? तो वो खाती जी मन में विचार करे। करे। और कोई मन रे में विचार करे तो कड़ी देव संभा। सत्य हमले के सुनाओ। चारे सोकरिया समर ढोलाती रे वाला, रेशमी डोरी वो हाथ रे माय। ये, ये। मायो वाला जे। कुण रे कोरंग जी वाला गावता रे वाला, प्राकटी देराली नवाला बापो वाला जे। अब खाती जी केड़ो विचार कीधो है? गेड़ू रतन तो होवटा रे गला रे में बोंदियोड़ा। अने पाणी पेला पाळ बोंदवा लगा है। के जणरा सणावा मिंदर माळिया, घरे बोंदा हिंगलोया खाट। खाट, सोबा सेठ दे बजे भले लाओ। चार सोकरियां समर ढोलती ने रेशमी डोरी हाथ रे माय। आ हुता हुता ऐश करो। दुनिया में कमावा रो काम है कोई। हम तो विचार करे के भाया, अरे। मूं तो उड़ेन परो जाऊं। अरे। ओ आंबो है। हाँ। अना फल मनक खाए। खाए। आ मीठा फल लागे माथे। आ जो रखे जो अबाने काटे नहीं तो। अरे। क्योंकि मूं तो जाऊं, थारे हाथ में नहीं आवूं। होलावा जेड़ा रे हाथ में नहीं आयो तो थारे हाथ में कदी नहीं आवूं। सवाल नहीं, थारा का तो कई रोब था फिरे। और ये मिंदर माळिया थारे ती नहीं बणे भाया। काती हमजी करे जतरे तो ओबाले। अबे खाती कोड़ी हाथ में ले और गणेश जी ने बुलाया है के होमटा ने जातो देखियो। अरे। अवळे वळे उड़े। हाँ। खाती जी देखी रे होमटो रान वोड़ो कायो वोड़ो है। हाँ। आज थोड़ी भोमे उड़ी ने पछे हेटो पड़ी। हाँ। हालो लारे। अरे। आज हमारो लेन परा। आवा, आपणो कोमड़ो निकाल दो। अर कोड़ी बावला तो वटे पड़िया। हाँ। और खाती जी लारे दौड़िया है। है। कोई जाळका भाळिया नहीं, कोई खाड़ा भाळिया नहीं, खरवी भाळी नहीं। अरे। आ खेतर बे खेतर लारे दौड़िया। हाँ। होमटो तो गियो परो। हाँ। और खाती जी रे हाथ में कोई नहीं आयो। हाँ। और पासा आंबा रे हेटे आवे देखे। अरे। के वोवला कोड़ी कणी लेगा। गुण गोरंग जी रा गावतो, प्रकटी देरली रा पाप। पाप। अब हम तो हमें काई बेटा तीजे पियोने रवाने वे। और काई वीर घाटी आवे तो कड़ी देव संभा। सत्य हम लेके सुनाओ। तीजे पियोने होमटो हालिया रे वाला, जावे कोराणा री वाट। आवे मारग माहो वटो राजी, अरे वाला बैठो है सांपलिया री डाल। डालो वाला जी। फरतो फरतो रे शिकारी आवी, अरे वाला यो सांपलिया रे हेठो वाला जी। सांपलिए आवे ने ऊंसो बाली, अरे वाला रतना दीठा रे दोन स्यार। स्यारो वाला जी। ओ तो जनावर परो मारणा रे वाला, रतना लेणा रे दोन स्यार। स्यारो वाला जी। गुण रे गोरंग जी वाला गावता रे वाला, प्राकट इंदिरा लीन वाला बापो वाला जी। शंकर भगवान की जय हो। आरी वाट। वाट। एक सोंपा रो झाड़ आयो, वणे सोंपा रे माथे बैठो है। हे। के घरों शिकारी शिकार करवा रे वास्ते रवाने हुओ है। हे। पण सोंपा रे हेठे आवे ने वणे भी व्यामो लीधो है। लीधो है। आर ऊपर देखियो है कि होमटो बैठो। अरे। स्यार गेड़ू रतन बादियोड़ा। हे। शिकारी विचार कीधो रे आज आपोने शिकार करवा रे वास्ते आवा रे सुकन बढ़िया हुओ। अहे, मन लपालप करवा ढूको भाई रे। भाई, आज आपरा भाग जागा। है। अतरा दन तो कर्मों रो पांदड़ो अळगो गियो नी तो। है, गाफल में गया। बाकी आज भाग खुला आपरा। है। ओ जनावर परो मारण, ओ रतन लेणा दोनी स्यार। स्यार। ज्यांरा सणावा मंदर माळिया, घरे बांधा हिंगलोया खाट। खाट। स्यार सोकरियों संवर ढोल, तीन रेशमी डोरी हाथ रे माया। होमटो भाळे मुंडे बोलिया, हांवळे शिकारी बात। बात। मैं उड़ेन परा जाई अन मती गमाड़े थारो बाण। बाण। ओ कबाण थारो गमावे मती भाया। आ मैं तो उड़ेन जाई परा। अरे, घरे गयो घाटो घाले भाई रे। शिकारी देख रे के होमटो बात करे, इतरे तो हेठो पाड़ो। आ बाण हादियो है। बाण वायो। अरे। जेड़ो होमटा ने जातो के जरूर होमटा रे बाण लागो है। थोड़ी भोम दौड़ी ने पछे हेठो पड़ी। वे। लारे दौड़ियो है। खाड़ा किया नहीं। गोडा सोलिया। खून झरे। अरे। और पासो आयो। अरे। होमटो तो गियो परो। और वे आपरा शस्त्र पाड़ी दावे कणी लेगा। अरे। प्लेटफार्म साफ कर दियो। हमें सोते पियाणे होमटो जाए। एक गोलड़ो करीने गाम आवे। हाँ। वटे खेजड़ी रे माथे व्यामो लीधो है। हाँ। वन रा वाणण। हाँ। हमें सोना रे वीणवा आई है। वीणवा रे वास्ते हिमाड़ा रे मायती। हाँ। जाळो माथे ऊपर। हाँ। और खेजड़ी हाटी आवे ने व्यामो लिए। हाँ। और होमटा रे माथे शरत पड़े। हाँ। काई होमटा रा लाड कोड करे। हाँ। आर ने केड़ी देव संभा। सो क्यों हमले के हुणाओ। आण रे कोरोना वाले मारगा हूँ वटिया हो, एण रे कोरोना वाले मारगा हूँ वटिया, कदोणी जोऊं रे थारी। ये, ये। बाट रे हूँ वटिया हो, कदोणी जोऊं रे। शंकर भगवान की। आर तो वनरा वाणण के। हाँ। के अण कोरोना रे मारगी कदुणी जोऊं थोरी वाट। बाट। अरे जो आजोणी रात होरा राखइया मोरा हेर में। हेर में। छुटियां करावूं सुरमा, घालूं पोंजरिया रे मांय। लाली रंधावूं लापसी मोय, मालवियो गोळ। गोळ। छकाम छक है। हम तो विचार करे के भाई थारे न मारे कदी जाण पेसोण ही नी। और तू अतरा लाड कोड क्यों करे? करे है। पण जरूर मने थोड़ी शंका है। है। के अणो गेडू रतनो अनमान करे, मने नी करती है। वे। वनरा के रे थोड़ो मारे हाथ मेरो आवे। तू गाबड़ी मल लेन धूड़े में परी घालूं। चार गेडू रतन लेन घरे परी। जो। के भाई, मैं थारो विश्वास मूं नी करूं। अरे। तो एक सणो रो जाळो माथे उपाड़ियो। के मारे हाथ में नी आवो तो सणा रा जाळा माथे बियो। हम तो उड़े माथे बैठो, देखो नी किकर करे। अरे। के चार पगला भरिया, सणो रो वो हुड़कू बाटो मारियो। के भाई हेटे आवे ने हुमटो परो मरी। अरे। हुमटो तो ऊपर जाइन बैठो। एक एक सणो अळगो लिए। देखे के हुमटो नी माई। हुमटो ऊपर बैठो है। अरे वनरा, कोई होजो? अरे के ठोकर आई जो सणो रो जाळो बाटो मुओ परो। ठीक है, कोई बात नहीं, के हमें थोरो विश्वास नी करूं मूं। हमें पांचमे पियोणे हुमटो रवाने हुओ है। वे। और गढ़ कोरोना रे माई। भाई संदावदणी रो बगीचो। बगीचा रे माई एक पाणी रो होद मोटो वणियोड़ो। वणे माथे कदम रो झाड़ है। वण डाळकी रे माथे जाए हुमटो बैठो है। हुमटा री साया पड़े वणे होद में। के जोणे वणे होद रे माई ज गेडू रतन पड़िया। हमें भाई संदावदणी री दासी। वा एक पाणी भरवा रे वास्ते आई है वटे। मटको मेले। अरे। और होद रे माथे आवे न भाळे। अरे। के स्यार गेडू रतन हमें ही देखाए। बाई विचार कीधो रे आज अपणा भाग जागा। हवारा कोई हावो आदमी झीलवा आयो है। गुजारे महिला पड़िया है। ये अपणी लखियोड़ा था। अरे। अपेरो लिया। वे। करनी बात करनी। कोई। बाई हमें मुंह देखे। हाँ। सड़प कपड़ा खोलता ही। हाँ। और पाणी रे मांय धरेंग दी दिए। हाँ। पगो रे हेटे परो दाबो। हाँ। कि पाणी रे मांय गंटो दीधो जेड़ो तो पाणी सगडोले सड़ियो। हाँ। पासी बारे आई। अरे। बारे आवे, विचार कीधो। अरे। हमें के सीता परा पड़ा। हाँ। जो सातरी हेटा दी जाए कटे। हाँ। बाई में सीती पड़ी है। वे। हामी भीतरे मुंडो आपड़ियो। हाँ। बे दो धकला पड़िया। हाँ। गोडा सोलिया। हाँ। बाकी वे तो मैं पाणी रे मांय हाले। हाँ। क्योंकि हुमटो ऊपर बैठो। हाँ। पूरा प्लेटफार्म साफ कर दियो। विचार कीधो रे के हमके यूं पड़े जो मोरो रे हेठे परो दाबो। हाँ। बा यूं में स्थिति पड़ी है। हाँ। कि शरत पड़ी के हूंपटो बैठो। हाँ, होद रे मांयती बारे निकलते ही। हाँ। सिर्फ कपड़ा पेरे। हाँ। घूंघटो काढ़ी ने ऊभो। हाँ। हूंपटा जी करे आया था। अरे। के पहलो घंटो दीधो जरे। अरे। अभी कहना है। अरे बाई, अतरी दुखी क्यों हुई? हाँ। के हूंपटा जी, मूं तो स्नान करती थी। हाँ। ठीक है, के स्नान करती थी तो मने ही ठा है। हाँ, ये स्नान रा लक्षण कोई। आप कठा ती आया हो, कणे मेली आए? हाँ। और के गाम जाओ? हो। के बाई, मूं अठे ही आई हूँ। अरे। संदावणी बाई है। हाँ। वणे हगाई रे वास्ते आई हो। हाँ। और वा दासी भी संदावणी री। हाँ। छोरी मन में विचार कीधो के हमें ऊपर ही मौत आई। अरे। बाई ने जो बात परी कीधी, हाँ। तो बाई आपणी खालड़ी परी खोसी। ए, खालड़ी खोसी बिना पेंसिल घरे काढ़ी। आ पण हूंपटो आपणे हाथ रो आवे, हाँ। हाथ में रो आवे, हाँ। तो गाबड़ी मळ ले, धूड़े में परी घालो, हाँ। चार गेड़ू रतन लियान बाई ने हास बोलो। कोनी। के हालो हूंपटा जी म्हारे हाथे। अरे। के थारो विश्वास मूं नी करूं। हाँ। काई? अरे। जा थारा बाई ने केजे। हाँ। हाथ कुंभार रे घड़ा, कोरा बेड़ा। बेड़ा। माथे साबली। साबली। वणे में जाय जावंत री, केतकी केवड़ा रा फूल। अहे, चंपा चंबेली। और वणे में अंतर रा सोटा। अहे। वणी साबली में बेन मूं आवूं। अरे। तो वा छोरी। हाँ। वठा ती काई तो रवाने वे। अरे। और काई कहूं उठे टाइम परो वे। हाँ। और ने बाई रे बळियोड़ा ऊभा वे तो कड़ी देव संभा। चुप हम लगे हुणो। परभाते पाणीड़ा ने पिसारिये बाया, कठे लगाई तरीजे। जे जो वाला जे। कठे फाड़ाया दासी, लुगड़ा ए दासी, कठे फाड़ाया ए दांत। तो वाला जे। कुण रे गोरंग जी वाला, गावा तारे वाला, प्रकट देरा लीन वाला पापो वाला जे। शंकर भगवान की जय हो। ए बाई परभाते पाणी ने बीसरी, कठे लगाई थी जेज। जेज। कठे भिजोया थारा लुगड़ा न कठे पाड़ाया दांत। तो प्लेटफार्म कठे साफ करायो भाई रे? के भाई साहब, कामड़ी वालो हाथ नीचे करो थोड़ो। काल जो धबड़का खाए। क्योंकि म्हारी छाती हसका लिए थोड़ी। क्योंकि कामड़ी परी वाळी। अरे। तो अठीन तो म्हारा लुगड़ा ही भीना। हाँ। और म्हारो शरीर भी भीनोड़ो है। हाँ। के बाई सा, राजा गोरंग रो मेलियोड़ो हूंपटो आयो है। हाँ। बगीचा रे में बैठो है। अरे। और आपरे वास्ते आयो है। जा छोकरी, के हूंपटा ने लेन आव। हाँ। किसा कोरा हाथ बेड़ा। हाँ। साबली वण में जाय जावंत री, केतकी केवड़ा रा फूल। हाँ। तू जा छोरी, जतरो हमन कियो उतरो लेन जा। अरे। वा दासी हाथ बेड़ा ले। हाँ। माथे साबली उपाड़ी। हाँ। बगीचे गी। हाँ। ल्यो हूंपटा जी, हालो हमें। हाँ। के आवूं तो खरो। हाँ। पण तू पेला हाथ ऊंचा कर। अरे। कठा तक पूगे? हाँ, ठा पड़े जी। के एक बे बेड़ा तक पूगा। अरे। हाओ भाई, मैं हाथ पूगे नी ना। हाँ। हूंपटो आवी साबली रे में बैठो है। है। दासी रवाने हुई है। वे। और होमटो वटा ती फर उड़े। हैं? जाई बाई संधावदनी रा मेलात में। वे। एक बारी रे मांय रुमाल पड़ियो, रुमाल मूंडा रे आड़ो वीटेन बैठो। हे। क्योंकि संधावदनी एड़ो रूप कोई दुनिया में नहीं। हैं? तो वन्नो गर्भ गालनो। अरे। के अनो महान आ गर्भ खाई के म्हारे जड़ी कोई कोन। दुनिया में कोई नहीं है। है, अबार अवसरा होळी री झलार। आ तो होमटा ने देखे। हाँ। और बाई संधावदनी काऊं पूछे न केड़ी देव संभा। सत्य हमले के हुणावो। हाँ साहब, आज का ये कार्यक्रम श्री सुंदर कैसेट कंपनी की ओर से किया जा रहा है, जालोर। मुख्य गायक कलाकार सगाराम जी संतराम सिंह। कण रो मेलियोड़ो थू तो आवियो हूँ बटिया रे, कण रो मेलियोड़ो थू तो आवियो हूँ बटिया हो, कतरे आयो रे तू तो काजवो हूँ बटिया, कतरे आयो रे तू तो काजवो हूँ बटिया, बालम मोया। आहा। हाँ साहब, हमारे साथ रिदम बजा रहे हैं महेश कुमार माथुर, जालोर। मेलियो को रंग रो मूं तो आवियो पार्वतियो, मेलियो को रंग रो मूं तो आवियो पार्वतियो, आयो हकवणिया वाले कारणे पार्वता ओ, आयो हकवणिया वाले कारणे पार्वता, ए बालम मोया। आहा। जीजा मास्टर तेजाराम जी घासीराम सिंह और सहयोग दे रहा है सुराराम, जालोर। छुट्टियां करावूं थोरे सूरमा हूँ बटिया हो, छुट्टियां करावूं थोरे सूरमा हूँ बटिया, घालूं पौंजरिया वाले मान रे हूँ बटिया, ए बालम मोया। आहा। अच्छा, ये मधुर आवाज आपके कानों तक पहुंचा रहा है सुंदर म्यूजिक सेंटर, भीनमाल रोड, जालोर। छुट्टियां सूरमा रे पूठे ढूंढ रे पार्वती ओ, छुट्टियां सूरमा रे पूठे ढूंढवो पार्वती, सोको हकवणिया वालो नान रे पार्वता, ए बालम मोया। रिकॉर्डिंग करता चंपालाल सुंदेसा और संचालन कर रहा है भंवर सुंदेसा व धर्मेंद्र सुंदेसा। कुण रे गोरंग जी वाला गावता पार्वता ओ, कुण रे महादेव जी वाला गावता पार्वता, ए कटे काया ने वाला बाप रे पार्वता, ए बालम मोया। आहा, शंकर भगवान की। आ कण रो मेलियोड़ो थू आयो हूँ बटिया, कतरे आयो काज। काज। मेलियो गोरंग रो मूं आवियो, आयो हकवणिया वाले काज। काम। सुटियां करावूं, सुरमा घालूं पोंजरिया रे माई। माई। लाली रंदावो लापसी, माई मालवियो गोळ। और संदावदणी बाई के, होमटा जी, डाटी देन कीकर बैठा हो? के डाटी तो अण वास्ते दीदी है। के थोरा अणे वादळिया मेल री एक मुसली आवे मने वास। हाँ, ये भूंडी भूंडी वास आवे। सुटियो सुरमो रे पूठे धूड़, सोको हकवणिया रो ना। ना। आ थोरे हरीका मारे राजा रे वागरू वे नोकी घोड़ो री लाद। लाद। मैं तो मैं ही जाणी तो के एड़ी फूटरी कन्या है। पण मैं तो अठे आवे ने कांई नी देखियो। अपरे हकवण ना है। अरे। बाई संदावदणी विचार कीधो रे, 12 वर्ष हुआ राजा गोरंग रा नाम री कोरी काकर ने कापड़ो पूजां। हाँ। वणा नाम री माळा फेरां। अरे। अने होमटो अण भातो रो परो जाए। हाँ। तो पासो हाथ आवे ही कोन। अरे। अगर तीजो ही भोपलो काढ़ियो बारे भाई रे, गिरे काई बड़े। अरे होमटा जी, के हगाई तो करीन जाओ। अब? के हगाई तो करूं, मान कमान दे वणो मन ठा नी। अरे। आ तो राजान हाँ। अमरिंग जी रे पाड़े मेलिया है होमटा जी ने। हाँ। तो रंगो संगो ती बाई री हगाई करे और पासी कंको पत्री लखे। लखे। चार गेड़ू रतन हीरा ई बांधे। हाँ। होमटा रे गला रे में बांधियो। हाँ। जा बाई, के कंको पत्री देवा वाले कुण आवी? अरे। जाई राजान वेगी देजो। अरे। और जान लेन वेगा अरे। होमटो वटा ती रवाने हुओ है। हाँ। और का रस्ता रे में मार्ग पर भूले। हाँ। आर तो केड़ी देव संभा। चोखी हंबले। पेले पियण होमटो ए हाली अरे वाला जावे वेरा ठोरी वाट। बाठो वाला जे। आंधी बावल ने इंदर आवी अरे वाला मारगियो भूलोड़ो जाय। ये, ये। अरे वाला जे। कुण रे गोरंग जी वाला, गावा तारे वाला, प्राकट इंदेरा लीन वाला पापो वाला जे। शंकर भगवान की। आप पेले पियाणे होमटो हालियो जाए कोरोना री वाट। वाट। आंधी वावल ने इंदर आवियो, मारगियो भूलोड़ो जाए। जाए। आ आखी रात माथे मेह वरियो। वावल वाजी। होमटो रस्तो भूलो परो। अरे। तो एक मलतो नो शेर। वटे राजा अवलिंग रो राज। मुसलमान। वे राज करे। अरे। वटे आवे हुका ठोठा रे माथे आखी रात रो कोटियोड़ो होमटो बैठो है। वे। तो राजा अवलिंग रो प्रधान। हमें कवाण हाथ में। अरे। बगीचा रे में फेरो देवा रे वास्ते आयो। आयो है। होमटा ने देखियो। हाँ तो एड़ो बाण रो बाणार। वटा ती कवाण वायू। अरे। आज होमटा रे गला रो डोरो काटियो परो। नी होमटा ने होश आयो। वाह। कंकु पत्री ले। आर पोते वासे। अरे। गोजा रे में घाली। है। होमटो के गजब हुआ। अरे। जाय राजा अवलिंग ने कंकु पत्री दीदी। खिस्सा अण भात री कन्या है। अरे। और आप जान वणावी। अरे। मारे हाथे हालो। जो कोई बात। आज बाई ने परणी ने घरे आवां। अरे, झबा झब बजा भज फेरा खान फेरा। हाँ, तो बे तीन दन वास्ते हिंदू वणनो है। हाँ। हिंदू वणे, अरे। जान वणावे। अरे। और गढ़ कोरोने गया। हाँ। जाय बाई ने कियो के आवियो, बाई के होमटो मारे धके आवे तो मानो मूं के राजा गोरंग है, नेतर नी है। हे, रसगुल्ला थोड़ी खावणे भाई। हाँ, थाके आले। हाँ। आर के सा होमटो तो नी है, मुओ परो। अरे। तो बाई ने रथ गाड़ी रे में जबरदस्ती आपरा माता पिता बेरावे। हाँ। के एक थंबियो मेलाद बगीचा रे में वणनो सहीजे। अरे। 12 वर्ष कोरी काकर ने कापड़ो पूजू। वाह। और पसे मूं राजा रे हाथे लगन करूं। अरे। एड़ो करे। अरे। और वटे मलतो ने शेर गया। एक थंबियो मेलात बणायो। हाँ। बाई वठे खाए पिए लेर। अरे। घणा दन हुआ होमटो घरे गियो है। हाँ। राजा गोरंग है। हाँ। ये बाया के इतरा दन। अरे। के बावसी मारे में हुई जो मूं जाणूं। हालो मारे हाथे हमें। अरे। तो राजा भगवा कपड़ा पेरे। हाँ। और राजा ने होमटो वठा ती रवाने वे तो केड़ी देव संभा। छक हमले रे हुणाओ। पहले पियाणे राजा हालिया रे वाला, जावे को रण री वाट। बाठो वाला जे। सुण रे गोरंग जी वाला, गावा तारे वाला, प्राकटी देरा लीन वाला पापो वाला जे। होमटो राजा वठे आवे। हैं? और होमटो मेलात में गियो, देखे के कटिये पड़िया काग, झोंका लागे झूपड़ी। झूपड़ा। और वठा ती के मूं मारे कंकु पत्री पड़ी, वठा तो का आपने मूं लेगू परा। अरे। तो राजा खीलो खोंसी जो वठे आया है। हैं? कि साव मेलात जदी नी तो। हैं? राजा तो एक बारे ऊभा है। हैं? और होमटो मेलात में गियो। अरे। कि बाई संदा वदनी। हैं? अरे बाई साहब। अरे। आप लगन कीधो के कुंवारो? वे। के भाई लगन तो राजा गोरंग रे हाथे करूं। अरे। कठे? के वे अठे ही ऊभा है। अरे। तो बाई सिट्ठी लखे। अरे। राजा अवलेंग ने दीदी है। अरे। के सा लाख रो कपड़ो न लाख रो गहणो। अरे। अन मेलात रे में पहुंचतो करजो। अरे। और पूरा गांव रे माई। हाँ। सब मनक बंद करे घर में। हाँ। और उल्टा लॉक लगावो। हाँ। कोई मनक हेरिये बेरिये हालनो नी सहीजे। वे। और आप लाख रो कपड़ो, लाख रो गहणो लेन मेलात में आवो। अरे। मारे लगन आज इस करनो। हे, मार दायो रो है। राजा अवलेंग सब दुनिया गांव रा मनक सब घर में घाले, हाँ। ऊंधा लॉक लगाड़े, हाँ। और लाख रो कपड़ो, लाख रो गहणो लेन मेलात में गिया। हाँ। जाए के आपरी ओंख बंद करो। अरे। थोड़ा घणी बारी राखजो मती। हाँ। क्यों मूं शिवजी महाराज रा जाप जपूं। वे, ओंधा वे जाओ। आंख बंद करे, हाँ। कपड़ा खुलावे, हाँ। और राजा गोरंग ने हानि कीदी। हाँ। शंकर भगवान री जोत करे, हाँ। कपड़ा पेरे, हाँ। गहणो पेरे, हाँ। और राणी रे हाथे चार फेरा फरी आए। हे, अबलक झबलक। फेरा फरन के भाई सोन का नी जाणो, अने चेतावनी देन जाऊं। हाँ। तो राजा साहब आंखां खोलो परी में। हाँ। आंख खोले के राणी घोड़े सड़ी लो भाई। हाँ। अर तो फिर राणी राजा ने कहूं के है। अरे छक्को कह के सुनो। अवलिंग मत करजे मन में, ओरा तोरे में तो सालियां गोरंग वाली लार, लारो वाला रे। जाओ तो भलाई राणी, जाजियो रे मारो लाख रो गहणो रे लेन जाओ, जाओ रे वाला रे। कुण रे गोरंग जी वाला, गावो तारे वाला, प्रकटी देरा लीन वाला पापो वाला रे। आर तो जाओ तो भलाई राजा जाजियो। अरे। मारो लाख रो कपड़ो लेन जाओ। हैं? अवलिंग मत करे और तो मूं साली गोरंग री लार। हैं? राजी खुशी रे साथ परणी। हैं? और आपरे घरे आया। हैं? वदावे पुकावे राणी मेलो शुरू हुआ। हैं? और राजा गोरंग खाई पी लहर करे क्योंकि घणी दन बाद री काढ़ी। हैं? बोलिए शंकर भगवान की। अरे जय हो।